अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं YouTube channel Shaheen radio network Garhi Yasin और मैं हूं शाहीन सिंधी। आज हम मौजूद हैं शहर गढ़ी यासीन के शम्स मोहल्ला में और ये है खान बहादुर दुर मोहम्मद खान दुरानी जामिया मस्जिद। सन 1339 सन हिजरी में खान बहादुर दुर मोहम्मद खान दुरानी साहब ने इसे तामीर करवाया, जिसका सन इस मस्जिद की मुख्तलिफ जगहों पर आज भी लिखा हुआ है। इस मस्जिद के बैरूनी दरवाजे पे उस वक्त के लकड़ी के कारीगरों का कमाल आज भी देखने के लायक है। मदीने ॾिसण जी आसा मन खे। और इस मस्जिद में लगाई गई नीली टाइल्स आज भी उतनी खूबसूरत हैं जितनी 103 साल पहले थी। ॾाढी मुंहिंजे तन खे, मन तां लहंदो मुंझारो, मदनी थींदो सहारो। मन तां लहंदो मुंझारो, मदनी थींदो सहारो। ॾिसी रोज़ो मुंहिंजी दिलि ठरे, मदीने वञा मुंहिंजी दिलि थी घुरे। इस आलीशान और खूबसूरत मस्जिद की दीवारों पे हदीस पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी तहरीर की गई हैं, जो यकीनन इस मस्जिद की खूबसूरती में इजाफे का सबब बनती है। हर साल हिकिड़ा हाजी वञनि था, महबूब जी ज़ियारत कनि था। तन सां मां बि गॾु वञा, गॾिजी मदीनो ॾिसां। तन सां मां बि और ये गॾिजी खान बहादुर दुर मोहम्मद खान दुरानी जामा मस्जिद का अंदरूनी मंजर है। दिलि थी घुरे, मदीने वञा। आहे ज़मानो, मदीनो रहमत जो आ ख़ज़ानो। जितड़े वेंदो आहे ज़मानो, वञण जो कौल कयो आ शाहीन। और इस मस्जिद के लिए कोई चंदा नहीं लिया जाता, क्योंकि तकरीबन 4 एकड़ ज़रई ज़मीन इस मस्जिद के नाम पे है, जिससे इस मस्जिद की मरम्मत का काम किया जाता है। वञा मुंहिंजी दिलि थी घुरे, मदीने वञा मुंहिंजी दिलि थी घुरे, मदीने वञा मुंहिंजी दिलि थी घुरे। दिलड़ी ज़िद बि करे थी, हितिड़े की न रहे थी। दिलड़ी ज़िद बि करे थी, हितिड़े की न रहे थी। मदीने लाइ आहूं भरे, मदीने वञा मुंहिंजी दिलि थी घुरे, मदीने वञा मुंहिंजी दिलि थी घुरे। मदीने ॾिसण जी आसा मन खे, तांघ ॾाढी मुंहिंजे तन खे। मदीने ॾिसण जी आसा मन खे, तांघ ॾाढी मुंहिंजे तन खे। मन तां लहंदो मुंझारो, मदनी थींदो सहारो। मन तां लहंदो मुंझारो, मदनी थींदो सहारो। ॾिसी रोज़ो मुंहिंजी दिलि ठरे, मदीने इस मस्जिद के इमाम व ख़तीब मौलाना मियाँ खलील अहमद हाशमी साहब ने इस मस्जिद की तारीख के बारे में बताते हुए कहा। साईं, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। साईं, हिन मस्जिद जी तारीख़ जे हवाले सां कुझु ॿुधाईंदव? मस्जिद जी तारीख़ इहा आहे त तक़रीबन 1339 हिजरी में ही मस्जिद शरीफ़ खान बहादुर दुर मोहम्मद ख़ान साहब जन ठाराए मुकमल कई, जंहिंजो सन मथे बि तव्हां सन हिते बि लिखियलु आहे। इन खां अलावा ॿाहिरीं मेन गेट ते बि सन लिखियलु आहे। 100 साल, 103 साल तक़रीबन हिन मस्जिद खे थी विया आहिनि। माशाअल्लाह। उन ई हालत में आहे पंहिंजी। तक़रीबन अहिड़ा जेके आहिनि भितियूं आहिनि, 2.5 खां 3 फुट जी भित आहे हिन जी। अच्छा, हीअ मस्जिद पहिरियां खां वठी ईअं हुई या पहिरियां नंढड़ी मस्जिद हुई, तंहिंखे वरी वसी कयो वियो? 100 साल, 100 साल पहिरियां ते जेका मस्जिद हुई, नंढी का हुई। پوء ان کان پوء وري وڃي ڪري ٺارايائون ان کي جيئن ٺهي آ 103 سال ٿي ويا آهن ان ئي صورت ۾ آهي. پر هن ۾ چئن ڏينهن کي ست به اها ئي آ مٿان گارا به اهي ڏنل آهن باقي هيٺون پارن مان پستيون وغيره ٻئي سال ٽي سال پيو ٿيندو آ يا رنگ روغن ٿيندو رهندو آ باقي اها ئي آ تعمير اها ئي آ جي. جتڙي ويندو آهي زمانو مدينو رحمت جو آ خزانو جتڙي ويندو آهي زمانو وڃڻ جو قول ڪيو آ شاهين جهول جهليو آ وڃڻ جو قول ڪيو آ شاهين جهول جهليو آ قادر قسمت ڪري مديني وڃان منهنجي دل ٿي گهري مديني وڃان منهنجي دل ٿي گهري. ये थी खान बहादुर दुर मोहम्मद खान दुरानी जामिया मस्जिद गढ़ी यासीन की मुख्तसर तारीख। अब शाहीन सिंधी को इजाज़त दीजिए, फिर किसी दूसरी खूबसूरत और मालूमाती वीडियो के साथ हाजिर होंगे। तब तक के लिए अल्लाह सोने जे हवाले।